मवामहे कविं कवीनामुपवस्त्रस्त्वं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनशृण्वन्नतमेस्वेदं सादनं स्वाहा लक्ष्मी गणपतिं नमः ओं गणानां सा गणपतिं मवामहे कविं कवीनामुपवस्त्रस्त्वं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनशृण्वन्नतमेस्वेदं स्वाहा लक्ष्मी गणपतिं नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानाय स्वाहा लक्ष्मी गणपतये इदं नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानाय स्वाहा लक्ष्मी गणपतिं नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानाय स्वाहा लक्ष्मी गणपतिं नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानाय स्वाहा लक्ष्मी गणपतये इदं नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानाय स्वाहा लक्ष्मी गणपतये इदं नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानाय स्वाहा लक्ष्मी गणपतये इदं नमः ओं श्रीं स्वाहा ओं श्रीं ह्रीं स्वाहा ओं स्वाहा ओं श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लं स्वाहा ओं श्रीं ह्रीं क्लीं गं स्वाहा ओं श्रीं ह्रीं क्लीं गं गणपतये स्वाहा ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानाय स्वाहा ओं श्रीं त्रिवायै स्वाहा ओं धारिण्ये स्वाहा ओं नन्दयाय स्वाहा ओं भवदायै स्वाहा ओं कामरूपिण्ये स्वाहा ओं उग्रायै स्वाहा ओं सत्यायै स्वाहा ओं तेजवत्यै स्वाहा ओं विघ्नविनाशिन्यै स्वाहा ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानाय स्वाहा लक्ष्मी गणपतये इदं नमः ओं श्रीं ह्रीं क्लीं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानाय